हेलो फ्रेंड, रीना लोकगीत यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है। मैं एक गारी गीत गाने जा रही हूँ, आप लोग देखना। जितने हमारे भाई बहन हमारे चैनल को लाइक करके सब्सक्राइब कर लेना। जब मंडप में भसुर आते उसी समय का गारी गीत आप लोग प्लीज़ फुल सपोर्ट बनाए रखना प्लीज़। ए जी ससुरु के मोचिया कमाल कैले बा, ए जी ससुरु के मोचिया कमाल कैले बा। हमरे माड़ाए में झाड़ू के काम कैले बा, हमरे माड़ाए में झाड़ू के काम कैले बा। हे जी भसुरु के गमछा कमाल कैले बा, हे जी भसुरु के गमछा कमाल कैले बा। हमरे माड़ाए में गद्दा के काम कैले बा, हमरे माड़ाए में गद्दा के काम कैले बा। हे जी अगुआ के चश्मा कमाल कैले बा, हे जी अगुआ के चश्मा कमाल कैले बा। हमरे माड़ावे में कैमरा के काम कैले बा, हमरे माड़ावे में कैमरा के काम कैले बा। हे जी अगुआ के चश्मा कमाल कैले बा, हमरे माड़ावे में कैमरा के काम कैले बा, हमरे माड़ावे में कैमरा के काम कैले बा।